संगवारी हो, एक बार फिर से आप मन के स्वागत हे हमर ब्लॉग मा। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो, और कमेंट में बताहू कि आप मन कैसे हो तेला। तो हमन गांव में कैसे ढंग से रहथन, एला आप मन के सामने लेके आवत रहूँ संगवारी हो। गांव के लाइफ स्टाइल कैसे रथे, एला आप मन के सामने लेके आहूँ। वैसे तो हमर घर के लाइफ स्टाइल अउ हमन कैसे ढंग से रथन, तेला विशेषकर आप मन ला देखे बर मिल जाही ये ब्लॉग में। तो हमर ब्लॉग ला अंत तक बढ़िया देखहू अउ एंजॉय के साथ देखहू। तो संगवारी हो, ब्लॉग में अंत तक बने रहू बढ़िया। तो देखो, बच्चा मन किस प्रकार से खेलत हे। यहाँ पे बहुत बड़े ब्यारा है ना, वहाँ पे बच्चा मन सब झने मिलके खेलत हवे। देखो ये दे। तो संगवारी हो, ये हमर घर के ब्यारा हरे। तो देख सकथो, मस्त ब्यारा में विभिन्न प्रकार के पेड़ पौधा हवे, जैसे कि जाम, गन्ना, हल्दी, आमा और अनार के पौधा मिलही। और यही पास हल्दी के पौधा भी हवे संगवारी हो। यहाँ पे बहुत सारा ऐसे ऐसे पेड़ पौधा हवे, उगे हवे। तो देखो, पीछे साइड जो हवे ना, वो हरे, अउ ये हरे गन्ना के पौधा लगे हे, गन्ना हरे। वो देखो, गन्ना के पेड़ बोआ हवे संगवारी हो। जाम बहुत ज़्यादा फरे हुए हवे और आमा के भी पेड़ हे, लेकिन वो छोटे से हे अभी। अउ एमन खेलत रिहिस हवे, पूरा रौद म टार रिहिस हे देवे, त एमन ला जाओ ओती खेलो, ऐसे कहिके भेजे हवों। तो संगवारी हो, यही पास ना आप मन ला नहाए के रूम, मतलब बाथरूम देखे बर मिलही। एदे बहू बइठे हे ना, वो खावत हे जाम, टोर टोर के खाथे। लइका मन आथे अउ टोर के खाथे जाम ला। बहुत ज़्यादा फरे हुए हवे अउ आधा फेंकाथे घलोक बहुत पक पक के। देखो, ओ दे पक पक के बहुत ज़्यादा गिरे हुए हवे, ये देखो। और पीछे साइड मोर हवे ना, वो बाथरूम हरे संगवारी हो। एक आध दिन आप मन ला दिखाहूँ। अउ संगवारी हो, हमन जावत हन फैंसी दुकान कुछ सामान खरीदे बर बाबू के लिए। कुछ सामान रहि गे रिहिस, तो ओला खरीदे हन, चूड़ी वगैरह ले हवन। तो ब्लॉग ला देखो अंत तक। यहाँ आए रहे हवन काव्या फैंसी दुकान में, यहाँ पे कुछ सामान खरीदे हवों, डायपर वगैरह वगैरह। देखो बाबू खेलत नीचे में, और मैं हा एदे कोती सामान खरीदत हूँ। तो संगवारी हो, देखते रहो। बढ़िया बढ़िया दीदी ह चूड़ी कलेक्शन दिखाइस हे, बढ़िया बढ़िया यहाँ पे लानथे, लेकिन जो पसंद रहिस वही। काय बनाथस चाची? मोतीचूर के लड्डू। देख कैसे बनाथे। ये दे बनावत संगवारी हो। बाबू। नया निविया बॉडी मिल्क, अब 100% प्योर हाइलुरोनिक एसिड के साथ, जो मॉइस्चर देख सकते हो संगवारी हो, लड्डू इसने बनथे। आप मन ला भी बनाना चाहत हो तो बना लूहू। आप मन ला भी बनाना चाहत हो मतलब? आप मन नहीं भैया, आप मन ला नहीं, आपो मन बनाना चाहत हो ते का? संगवारी हो, गिन के के ठन बने हे, चल तो देख तो। दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11। ए हो! संगवारी हो, देखो मोर मोतीचूर के लड्डू मस्त रेडी हो चुके हे। दे दे। अउ मैं हा एला देवत हूँ कुश ला। खाबे ना? दे। पकड़ ले। अउ टेस्ट बता कैसे लगत हे। कौन कौन ला मोतीचूर के लड्डू अच्छा लगथे, कमेंट करके बताओ। मोतीचूर के लड्डू एक एक ठन दे दे सबो झन। महू नहीं खाऊं भाई, खावत हूँ अभी। चल टेस्ट करके बता कैसे लागा। गुड़ के हरे लेकिन। ठीक है। संगवारी हो, संझनिया के बेरा हरे अउ मैं अउ भव्य दोनों झन हा एदे टहलत हन। मोर बेटा ल मैं टहलावत हूँ, तहन हमन सेवई खाबो ना बेटा, सेवई बना के। हमन झुन्ना अभी दिखात हूँ बाबू के लिए झुन्ना, एदे कना बांधे हवन एदे। अब ये देखो, ये झुन्ना हरे, इही में बैठूं कहिके हा। ओ बेटा भव्य, तो बेटा काय करत हस ते, झुन्ना झूलत हस? आत हे? हैं? तो ये बहुत ज्यादा नाटकबाज हे, पता है? हाँ, मोला परेशान करके रख देथे एकदम हेच के। अउ जम्हावत हे, अभी सो के उठिस। चला। आ मोर साइड आ। आ, आ जा। नहीं आए हो, गली जाहूँ कहाथे। फाटक तो लगे हे, कहाँ जाबे? कइसे करत हस, हैं? नहीं करे बेटा, उतलइन। खेलथे मस्त, अच्छा बच्चा हरस ना, मेरा प्यारा बच्चा। संगवारी हो, आज हरे आंवला नवमी के पूजा, और आंवला नवमी के पूजा ला कइसे ढंग से करथन, एला आप मन के साथ। तो संगवारी हो, ये वीडियो बहुत मुशक्कत के बाद बने हेवे, तो संगवारी हो, आप मन बताहू कमेंट में कि आप मन कइसे ढंग से आंवला नवमी के पूजा करे हो, तेला बताओ। चलो संगवारी हो, आंवला नवमी के पूजा की तैयारी चलत हवे। तो बोले जाथे कि यहाँ पर आंवला के वृक्ष रिहिस हवे, तो फिर घर वगैरह बनिस ना, तो कट गे, तेकर वजह से ना यहाँ पर आंवला के पौधा ला लान के एकर पूजा करे जाथे संगवारी हो। गांव के चाची सास रिहिस हे, दीदी मन रिहिस हवे, सासू माँ रिहिस मोर, और सब झन मिल के हमन ह एक साथ पूजा करे हन। पूजा करे के बाद संगवारी हो, हमन ह ना खाना वाना पकाहन, सब झन मिल के पकाइस हवे माँ। संगवारी हो, आंवला वृक्ष के तो पूजा करे जाथे संतान के स्वास्थ्य के लिए, ओकर स्वास्थ्य अच्छा रहा एकर लिए। आंवला माता ला प्रार्थना करथे संगवारी हो, घर के सुख समृद्धि के लिए ये पूजा। और बुआ भी पूजा करे लगिस भाई, वो थोड़ा से ओकर सेहत खराब हे, लेकिन ना अब थोड़ा थोड़ा ठीक हो जात हो, बहुत पान ठीक हो गए। सब झन मिल के पूजा करे हन, बहुत ही अच्छा लगिस हवे। तो संगवारी हो, आप मन आज के ब्लॉग कैसे लगिस हवे, तो कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो, कमेंट करे बर झन भूलहू भाई। तो आगे के जो नियम रिहिस हे, वो परंपरा रिहिस हे, ओला हमन ह आगे बढ़ावत हन। देखो, आंवला वृक्ष के पूजा करत। अउ संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस हे? और अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भूलहू। तो आज के लिए बस इतना ही, बाय बाय, मिलबो नेक्स्ट वीडियो में। अउ संगवारी हो, अंत तक देखे हो एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जय सतनाम, जय छत्तीसगढ़।